ज्ञान है। दोनों हाथ उठा के बोले, पूरा दोनों हाथ उठाइए, दोनों हाथ, दीदी दोनों हाथ उठाइए। दीदी आप लोग बताइए, आप लोग बैठे हुए दीदी, भैया भैया लोग उठाइए, भैया जी नहीं उठा रहे हैं तो यार तो तुम बोलो ना। तो प्रेम से बोलो सच्चे दरबार की, हर हर महादेव की जय। शिव गुरु जग में महाराज शिव गुरु जग के महानावा तो सूत्र के ज्ञान दिया है जी, आप तीनों सूत्र का पालन करना है। क्या बात है, क्या बात है। या हिला के हिला के आए हैं, कैसे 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 जय हो। और क्या है महादेव के दरबार में। चलिए आगे बढ़िए। और क्या कहते हैं? हेलो हेलो, अरे यही काला जुगवा में गुरु बनाइला, काला जुगवा में गुरु बनाइला, बनाला हो गुरु बनाला, गुरु बनाला हो गुरु बनाला, काला जुगवा में गुरु बनाला, बनाला हो गुरु बनाला। क्या है? और क्या कहते हैं महादेव के दरबार में? क्या कहती है काजल? अरे यही काला जुगवा में गुरु बनाइला, यही काला गुरु बनाला हो गुरु बनाला। और क्या कहते हैं? कहते हैं इस तन का क्या भरोसा है, आज रहेगा कल नहीं रहेगा। ये किराए का घर है, एक न एक दिन खाली करना पड़ेगा। तो यही कल जुगवा में गुरु बनाइला, गुरु बनाला हो गुरु बनाइला। अरे उड़ी जैतो, अरे उड़ी जैतो कभी सुगाना कहना माना ए दीदी, उड़ी जैतो कभी सुगाना कहना माना ए दीदी, कहना माना ए दीदी, कहना माना ए दीदी। अरे शिवा गुरु जग में महानवा कहना, गुरु जग में महानवा कहना माना ए दीदी। जय हो, क्या बात है, क्या बात है। ताली बजा के मीठा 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 बीच है। क्या कहते हैं काजल? आगे जाइए, क्या कहते हैं? अरे साहेब भैया तीन सूत्र बताइलन, भैया तीन सूत्र बताइलन, साहेब जी अइलन तीन सूत्र बताइलन, भैया अइलन तीन सूत्र बताइलन, तीन सूत्र बताइलन हो तीन सूत्र बताइलन, तीन सूत्र बताइलन हो तीन सूत्र बताइलन। साहेब ये क्या बताए हैं? तीन सूत्र के ज्ञान। बोलिए, तीन सूत्र जानते हैं? कौन कौन जानते हैं तीन सूत्र? दोनों हाथ उठाइए, पूरा पूरा तीन सूत्र ज्ञान, पूरा पूरा, दोनों हाथ, दोनों हाथ पूरा पूरा, पूरा उठावा, पूरा उठावा। हाँ काहे दीदी पूरा उठावा, पूरा पूरा। काहे भाड़ा लेवा उठावे के? हाथ उठावा पूरा पूरा उठावा ना दीदी गुरु बहन। तीन सूत्र कौन कौन जानते हैं? अपने ही जानते हैं ना? जाना है ना जुड़लू है तो जाना मुझे ना बतावा हूँ, शिव के गुरु ना मानू है तो जाना है। तीन सूत्र कौन कौन हो? बोलिए बोलिए तीन सूत्र। पहला में दया मांगना, दूसरा में चर्चा करना, तीसरा में 108 बार के नामो शिवाय नमः शिवाय करना है। पहले में दया मांगना है और दूसरा में चर्चा है, तीसरा में नमः शिवाय से प्रणाम करना है। कि साहेब भैया अइलन तीन सूत्र बतैलन। आर तीन सूत्र बतैलन, हे तीन सूत्र बतैलन, आरे देई देलन तीन गदिया ना कहनमा माना ए दीदी। आरे देई देलन तीन गदिया ना कहनमा माना ए दीदी। कहनमा माना ए दीदी, कहनमा माना ए भैया। अरे शिवा गुरु जग में महानवा कहनमा माना ए दीदी। अरे शिवा गुरु जग में महानवा कहनमा माना ए दीदी। क्या बात है। और क्या करना है? पहला में दया मंगा, दूसरा में चर्चा। पहला में दया मंगा, दूसरा में चर्चा। अरे दूसरा में चर्चा, हे दूसरा में चर्चा। दीदी ताली बजा रहे, पीछे से नहीं बजा रहे हैं, पीछे से बजा। एक बार जोरदार ताली लगा दो। बोलो शंकर भगवान की, हर हर महादेव की, जागो जागो महादेव की। अरे पहला में दया मांगी है, दूसरा में चर्चा। अरे दूसरा में चर्चा, हे दूसरा में चर्चा। अरे तीसरा में शंकर भगवान की। अरे तीसरा में कन्हा पर माना ए दीदी। तीसरा में कन्हा पर माना ए कहनमा माना ए दीदी, कहनमा माना ए भैया। अरे शिवा गुरु जग में महानवा कहनमा माना ए दीदी। अरे शिवा गुरु जग में महानवा। आय हाय आय हाय इया इया जय अरे शिवा गुरु जग में महानवा कहनमा माना